चल मौसी। जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर चैनल सीजी कौशल्या डहरिया मा। एदे मौसी हमर घर आए हे, तेला छोड़े बर जात हंव संगवारी हो। ओदे हमर लिटिया गांव के पड़ोसी गांव हे ना, जोगीघोपा, उहाँ एदे मोर मौसी के बेटी आए हे ससुराल। त ए मौसी आज हमर घर आए रहिस बैठे बर, त एला मैं छोड़े ल जात हंव। त रास्ता में एदे मंदिर हे शंकर भगवान के, तेकर दर्शन करे जाबो संगवारी हो। आप मन ला देखाहूँ, एकदम मस्त हे मंदिर ह। अउ भगवान तो हमेशा बदमस्त रहिथे, मस्त रहिथे अपन भोलेनाथ भगवान ह। एकदम मस्त जगह हे संगवारी हो, एकदम देखे लायक हे। तरिया के पार म एकदम बेहतरीन हरे, देखेच के लइक हे एक नंबर। एक ठन मंदिर यहाँ दे हे। अई यहू मंदिर ला देखे रहिते न मौसी। चला, एदे अउ मंदिर हे ना। एदे एक ठन अउ शंकर भगवान के मंदिर हे। जय भोलेनाथ। कैसे? ओती ल जाबो का मौसी? चल ना, ओती ले फेर रास्ता। चल ना, चल देबो, का होई, बढ़िया। लकड़ी गरम हे। कोन हे? कोन कह रहिस लकड़ी गरम? पुनीत हे। पुनीत काखर नाम हे? देख तो मौसी आता। एक नंबर लगथे बर पेड़ के छइहा में। बर देवता के जय हो। हमर बूढ़ा देव इही हे बर देवता। एकर छइहा में आके मन ह शीतल हो जथे, शांत हो जथे। ते का, अउ कब आबे मौसी हमर घर? आहूँ ना, ये तो तिहार मान होता है। तिहार मान के आबे? हाँ। अच्छा, अउ गंडई कब जाबे? गंडई अब जाई, काली आहूँ। आई। काली आही, अउ काली चल दो ना, शिवानी रही ना। कोन आही काली लेगे बर? तोर मौसा आही। आई, मौसा आही? शिवानी घलो आही। अच्छा। अभी कपड़ा लत्ता कांची रही। शंकर भगवान के मंदिर हे, एक नंबर आहा दे। वो पार जाबो का। चल ना, खोल दरवाजा ला। ये दे। हर हर महादेव। चल खोल दरवाजा ला। ये देखते। जय भोलेनाथ। देख तो मौसी। जय भोलेनाथ, जय शंकर भगवान के जय। जय भोलेनाथ, शंकर भगवान की जय। भोलेनाथ की जय। हमर गांव के भोलेनाथ देवता की जय। संगवारी हो, मोर वीडियो अच्छा लगे, लाइक करो, कमेंट करो और शेयर करो। मोर चैनल में पहली बार आए संगवारी हो, तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर लियो, ताकि अच्छा अच्छा विलेज रूटीन ब्लॉग आप मन ला देखे ला मिले संगवारी हो। तो आप मन से मिलहूँ नेक्स्ट वीडियो में, तब तक बर बाय संगवारी हो। जय छत्तीसगढ़, हर हर महादेव, जय भोलेनाथ। इधर देखा, चल महूँ लुसने। जय भोलेनाथ। जय भोलेनाथ। जय भोलेनाथ। जय भोलेनाथ। जय भोलेनाथ। और भेज भेज।